सिखावंव तोरे नाम के सोना रे। हाय। हाय रे मोर छैला दिल वाला। अखियां मिलाए कब अखियां चुराए, क्या मैंने किया जादू। अरे, तैं कइसे कुकुर कस हबरत हस? का बतावंव यार, दोस्त मन ना मोर, हाँ। बुरा ना मानो होली कहिके मोर ऊपर रंग ला छींत दिस, त महूं ना, हाँ। बम ला धरेंव। हाँ। अब बुरा ना मानो दिवाली कहिके ओमन के घर में फोड़ के आ गेंव। त पूरा ना हे, पारा के मन सब मोला मारे कुदात हे। त भागत भागत आय हंव। त इसने करथे का पगला? हाँ, हाँ। वो शंभूनाथ के बेटी ला जानथस? वो नकचढ़ी टूरी ला? ओला काबर नी जानंव, ओकर नाम गुंजा हे। गुंजा? कइसे? हाँ। का बात हे, बनेच पूछत हस? वो बहुत खूबसूरत हे, अउ देख के मोला मुस्कुराइस ना, त कसम से दिल आ गे। अइसे का? मुस्कुराय ले दिल आ जाथे? मोर बर सेटिंग कर दे ना यार ओला। बड़े मियाँ, बड़े मियाँ, छोटे मियाँ सुभान अल्लाह। किस डिस्को में जाए? सुनो तो छोकरा लोगो, इधर आओ। ए, भोथिया गांव का भद्रीपाली गांव यही छे का? हाँ, हाँ, हाँ। ठौके पकड़े हस। ठौके जगह में आए हस तैं। Hello, I am Bhola from Delhi. ए भोथिया गांव हे ना भद्रीपाली, हाँ? त तुमन शंभूनाथ ला जानथा का? है? शंभूनाथ ला जानथा तुमन? काबर पूछत हस तैं? का काम हे? तुमन इच गांव के का? ना। नोहन हमन ए गांव के। काबर पूछत हस तैं शंभूनाथ ला? ओकर लड़की ला मैं देखने आया था। उसका लड़की के साथ मेरी शादी फिक्स हो गया है, शादी करने वाला हूँ उसका। पहिली लड़की ला देखथे, तेकर ले शादी होथे। अउ तैं? ओकर पापा अउ मोर पापा दोनों गहरा मित्र हे। बचपन ले हमर के शादी दोनों कोई तय कर डारे हे ओमन। तो अपन अंकल को सरप्राइज देने आया। ये गांव में सरप्राइज सरप्राइज नहीं चला ये गांव में। त का चलथे फिर ये गांव में? तैं सेटिंग करे के बात करत रहे, देख तोर सेटिंग ला कइसे करात हंव मैं। अब हो गे समझ तोर सेटिंग। इहाँ सरप्राइज सरप्राइज नहीं चलय, एह गांव हे, तोर दिल्ली नो हे। तो क्या चलता है यहाँ? इहाँ गांव म जो नया दमांद रथे, ओला बाजा, गाजा, मांदर, दांदर, गड़वा, झुमका, ये सब ल धर के आगू आगू रेंगात बजात जाथे। अच्छा, तो मेरे लिए बाजा उजा लेकर आएगा? जाओ, जाओ, जल्दी बता कर आना कि आपका दामाद आएगा। बाजा उजा जल्दी लेकर जाओ, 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 जाओ। अइसे कइसे चल देबो हमन घर में बताए? कैसा जाना पड़ेगा आप लोगों को? साला, तैं हमन ला मार खवाबे? सबूत बता के काला बताबो? तो मैं क्या करूंगा? आप ही लोग आइडिया बताओ, वैसा मैं करूंगा। चल, कपड़ा ल उतार तोर। उतार कहे ना कपड़ा ला। क्या करोगे मेरे साथ? अबे मूरख, सबूत के तौर पर तोर पेंट कुर्ता ला दहां, त तो तोला परघाय आही, दमांद आहे कहिके। चल उतार पेंट कुर्ता ला। उतार, उतार, जल्दी उतार। अच्छा, आप लोग मैं गलत आदमी समझ रहे। नहीं, सही आदमी हो यार तुम लोग। मैं डरा गया था, सच्ची मैं डरा गया था। आप ये पेंट कुर्ता ले सबूत है, उसके बाद मेरे बाजा से लगेगा ना। और ऐसा बात नहीं, पेंट कुर्ता मैं छोड़ देता हूँ, ले जाओ। आप लोग अच्छे दोस्त मिले हो, इसी में तो पहचान होता है। उतार, उतार। उतारत, उतारत, उतार रहा हूँ। पकड़ो ये पैंट। शर्टों को निकालना पड़ेगा ना? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। ये शर्टों को ले जाओ। यार, मैं तो नंगा पुंगा हो गया अब। जल्दी, जल्दी बाजा लेकर भिजवाना। हमारे ससुर से बोलो जल्दी। जाओ, जाओ, जाओ। जाओ, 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 जल्दी जाओ, जाओ। देखे मोर होशियारी ला, उल्लू देखे हस? देख। देखे हंव, देखे हंव। अभी देख, अउ। देखे, ओकरे बकत हे, हो गे तोर सेटिंग, त टेंशन मत ले, चल। मोर होशियार चंद के होशियारी ला, कपड़ा ला कइसे उतरवा दे हे, अब कामा आही साला हा। देख, तोर सेटिंग करवा दे हे। हो गे तोर setting. Thank you, हाँ, thank you, thank you, thank you. ससुर जी प्रणाम। ससुर जी? कौन ससुर जी? कौन हे? मैं ओही तो आंव ससुर जी, जो बचपन में अपन बेटी के रिश्ता ल तय करे रहे मोर संग। अच्छा, त वही भोला अस? हाँ, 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 दिल्ली वाला? हाँ, जाना, जाना। त ससुर जी कैसे भुला गे रहे? भुला नहीं रहे गा, दिमाग में बात हे ना, उधर गए ऐसे, जाने? हाँ? चल, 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 बैठ घर में, चल, चल। बैठ जी। बैठ, बैठ, बैठ। काय, काय गेंगा? त तोर दाई बाबू बने हवे ना? सब स्वस्थ हे, मस्त हे। अउ मोर दाई बाबू मन ना तोर भारी तारीफ करथे। बचपन के मित्र हे गा, बचपन के मित्र हे मोरो मजा हे। तो से आए हैं ना? हाँ। बचपन के मित्र, भारी मित्र हे। एक नजर दिख जा सजनी। हाय रे, हाय रे, मोर कोचई के पान, हाय रे। तो ससुर जी, बड़ दिन म तो आए हंव मैं गाँव। त ना, तुँहर गाँव ला ना घूम फिर के देखे ना। त गुंजा बेटी, ए मला गाँव वाला घुमा के ले आन बे जा। ला जा, ले जा, कदर जा दे बे जा। चला जी। ओ हमर बाबू के खेत हे। हाँ। अउ हरे हमन के खेत। हाँ। अउ हरे। हद कर दी आपने। देख हमर गांव देहात ला कतका हरा भरा हे। अउ तोर शहर ह कइसे होही ना कइसे। मैं तो आज तक शहर नइ देखे हंव ना, शहर कभी गे नइ हंव। हमेशा मोर दाई ददा मन कहाय कि बेटी तोला दे डारे हन, तोर मंगनी कर डारे हन। वो लड़का ह दिल्ली में रथे, जब ते बड़े हो जाबे, 20-21 साल के हो जाबे, त तोला ही लेहे बर अइसे कथे। त महूं सोचंव, कइसे होही रे, कइसे होही कहिके अपन मन में सोचंव। ते तो एकदम से स्मार्ट हस यार, हैंडसम हस, सलमान खान का तोर बॉडी हवय। शादी करबे मोला? हाँ, कर रहे हैं, मोर दाई ददा मन राजी हे। तोर दाई ददा मन तो राजी हे, त शादी के बाद कहाँ जाबो हनीमून मनाए? गोवा जाबो? मुंबई? प्लेन में जाबो ना? मुंबई हे ना, जब्बर शहर। मुंबई जाबो का? हाँ। ठीक हे ना? हाँ। प्लेन में जाबो, प्लेन में। रायपुर में बैठबो और सीधा मुंबई। अच्छा, वही में जहाँ में हे? हाँ, ऊपर में उड़त जाबो। देखबे तो मजा आही एकदम। मस्त लागथे। अभी तैं नीचे ले देखत हस, अउ प्लेन में चढ़बे ना, त नीचे ला देखबो, ऊपर। मजा आ जाही। तैं कहाँ देहात में भुलाए हस? तैं देहात के लायक नो हस। तोला तो शहर में रहना चाहिए, शहर में। पहिली ले अतके तैं ब्यूटीफुल हस, अउ गाँव में रथस। चल तो तोला शहर घुमाहां, मजा आ जाही एकदम। तैं शहर ला छोड़ के आना पसंद नहीं करस इहाँ, जाने ना। ओतकी बढ़िया रथे उहाँ के शहर। हाँ, एक से एक, एक से एक घर, बड़े बड़े होटल। ए, हेलो, हेलो, हेलो भाई साहब। हाँ। यार, मेरे को ना वो शंभू अंकल यहाँ पहुँचा दो यार। हाँ यार, आसपास में है, चले जाना। देखा नहीं उन्होंने घर, इसलिए आपको बोल रहा हूँ, चलो ना यार, पहुँचा दो। चलो, चलो, चलो। यही है क्या? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। ये तो इच घर हरे। अच्छा। अब जाता है। अंकल होगा ना? हाँ, होगा। अरे, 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 यदि कहाँ घुस रहे थे? भिखारी के, चल निकल, बाहर चल, चल। अंकल, मैं कोई भिखारी उखारी नहीं हूँ। मोला भिखारी बनाए गए हे दू आदमी, मोला सफा भिखारी बना दिस अंकल, सफा एकदम। का बात ला बताऊँ, मैं ना तोरे पास आत रहे, मैं भिखारी नो हूँ, मैं भोला, भोला। मैं अंकल बतात तोला, का होइस मोर साथ में तेला। मैं भैया दीवाना तो प्यार के मारा रे, पीरी जगा के रे, कैसे रानी मोला छोड़ देबे। आदमी ले पूछे हों, अउ बताइस हे, त ओकर पीछे पीछे तो घर, त अंकल मैं आया तोर घर में, मैं नहीं जात रहे अंकल, ये तोर घर घलो नहीं आत रहे। हाँ, ये सब चीज तोर संग होइस हे। अच्छा, एकदम ब्यूटीफुल दिखा रहता है। तो आयो हो, मोसिया छा जमाई के उल्लू बना है। अब मोर बेटी के तू ऐश करो। जोर का झटका है, जोरों से लगा।